तू सुधारबे के सुधार दिया मने बेटा हो कहीं बाप के सुधार देबे। हाँ जरूरी पड़ला पर गाड़ो फारम। अरे कहाँ बानी हिजड़ा बाबू? कार रहुए ऊपर चढ़ल बानी। आए महाराज हमरा ऊपर चढ़ल बानी की छत पर? ए भला आदमी के बच्चा लिखे नीचे उतर जा, न तो हमकी निशाना हमार चुके वाला नहीं थे। पागल नु बा, फालतू बतियाला, भले बाप पता का हो गेल। चल जाके बैठ। हिजड़ा बाबू कौना लइकवा के बेचे के बा? बेचे के तो दोनों के बा, लेकिन ई तनी महंगा पड़ी। हौगे बड़ बेटा बाटे, बड़ा कमासुत बा, दिन भर का हाले खा खटले। देख के बताओ कौगो ढहुआ दे हम। लो एकरी बहन करा इहो भाग गेलक। जोरे जो काम कर। बाबू हो, ओ बाबू, बाबू हो, ओ बाबू, बाबू हो, ओ बाबू, बाबू, ओ बाबू। लो है बतिया, बतिया, बतिया। कौन हो रे? भैया का हुआ है। हेलो हेलो। राम राम। अरे राम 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 राम। कहे के रहलक ह बिहान आवत तनी 4 आदमी से। 4 आदमी? अरे महाराज हमरा कोनो घर उठवावे के बाटे का? एक आदमी आई सब बहन चोदवा सब खा खा के भाग जाले। रहुआ एक आदमी आई तो तूफान देखा सुनी हो जाए। 40 आदमी आके रहुआ खाई ना, हम कुछ कहम तबिए नु। ठीक बा ठीक बा। ठीक बा। ठीक बा बियान है। कौन ऐसे कर देवेला? ओ नहीं से रख दी। अच्छा ठीक बा। ला। हेलो हेलो कारे करियत का बुढ़वा बात ना कर लो अभी की। कौन बाटे? लगाता कस्टमर बा। माधर चोदी ई कस्टमर बा, ई कस्टमर बा। बाप बेचे तारी या बेटा बने मनोज तिवारी। हो बहन चोदवा बाटे त यही सब छिंद्रपन के चक्कर में 75 गो अगुआ आवत, 75 गो ज्यादा पूरे इज्जत डुबा के रखल बा। तोहर यही उम्र में यही उफान मरत तोरा, उफान मरत तोरा। 15 दिन के तोहर उम्र ना भेल आ लड़की से बतिएबे। बहन चोद आज काट। विजय, ए विजय, ना चलबे का? कहवा चलबे रे? ऊ चाचा विजयया कहाँ बा? गहनू रखवारी करे जाइले। हमला रखवारी करे बाबू। ई सरवा आ विजयया भैया हुक बेटिए न खई घास करे जालवा तो ओकरे पीछे पीछे जालवा दुनु गोरा ओकरे के पटैले हवा। अच्छा बगो घर में बाटे, जो बुला के ले जो। विजय, ए विजय, तोरी बहिन करा के लइका बहन चोदवा। हम कहत नहीं हमरा बेटा के अगुआ आवत काहे नहीं के, शादी होत काहे नहीं के, अगुआ दूर पर से आके भाग काहे जाता। बहन चोदवा ई तो सरवा झोलटास लइका सबके उ सरवा संग धइले बाटे। आ तू गहुरे खड़ी कर जाता रे, गहुरे खड़ी कर जाता रे, गहुरे खड़ी कर जाबो सरहु के लइका। बगो रस्सी लियावा, बांस लियावा, बहन चोदवा के हिम मुआ दे हम। रस्सी लिया। अरे बहन चोदवा के लइका रे। बाबू हो, ये सरवा के मारला से कुछो ना होतो। हम तो कहता नहीं भैया के बांध के मारो। सुन अदर चोद तू बढ़िया भाई रे सरबाती कर। तू तो बहन 15 दिन से बतियात लीसा। जा बहन चोद बोला उसको दाढ़ी मोछ बना के भौं बना के रखने के लिए कुटू मारा है। मैं घुमाई मैं ये घर बाबा। ओ बाबू आ गेले। प्रणाम प्रणाम। कहले रहनी एके आदमी के आवेला, 3 आदमी इतना नाश्ता कहाँ से आई?
ए महाराज टुकड़ा ना खाई। बैठी कोनो बात नहीं, का हो गेल लइका पैका बात तोरा कहनी रे सर हम बैठल जो नाश्ता लिया। अरे रघुआ लोग कितना लेट का हो गेल खा, दूगो अगुआ के अभी दूर पर से मुंह में मुद के बेल गई। अरे लइका हमर इतना ना बढ़िया बा कि अगुआ सब दूर पर के माटी करे नहीं जानत, लेकिन हम जबान रघुआ के दे दिल बानी, गलत हो गए चाहे सही, रिश्ता रघुए घर में होई। हमरो बेटिया के कम कुटुम थोड़े दौड़ता, काहे कि हुनहारे इतना बा। माना करत करत 2 बीघा के गेहूं काट के रख दे बोले, 10 गो भैंसी पोसले बानी, अकेले संभाल ले बोले। अगर रउआ भरोसा नहीं खे, कोनो परिदार बहन तो अपना परिदार के बड़ाई कर ले ना ना तो हम परिदार बारन पूछ ले हमरा बेटी के बारे में। हाँ हाँ बड़ी काम करता बेंगलोर की। अरे तो अपना घरवा में नौकर थोड़े खो जाता नी, पतो खो जाता नी, रानी बना के रखेला। हमरा ऐसन भौजाई चाही कि देवर पर विशेष ध्यान रखे। ओभर बोलो तार दिनो मने मच्छर लागत आई मां। हई अपना ही के लइका बा का? हाँ हमरे छोटका बेटा बाटे, बैसाख में पैदा भेल है, घाम से जो कर गेलक, यही से मुंहवा मैच नहीं खे करत। हाँ बैसाख घाम तइका टाइटो हो खले। आ कहे के मतलब है कि बड़का बेटवा एकरी लेखन बा कि तइका झाटपुट साफो बा। ना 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 एकर तो तीसिया गोराई बाटे, बारका के गहुआ ना गोराई बाटे। देखे तालाई भाई देख लेम, जो बोला के लियाओ। तब नाश्ता पानी करवा दी। नाश्ता के व्यवस्था नहीं खे तो हम लारे करी शादी, जौन घर में नाश्ता के व्यवस्था ना, वो घर में रिश्ता ना। अरे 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 कहे के मतलब लख के नाश्ता के व्यवस्था नहीं खे, डायरेक्ट खाना खियाम, खसी के मीट और पुलाव। बैठ सो मीठा भात पुलाव रुकत तरीका से पार्ले की दबा के खाए। पापा मैदान लागल बा। मैदान लागल बा, कहत नहीं सरवा के कुछ ना खाला, तो रास्ता पर में पापा हो किंदा, पापा हो किंदा। सुनी ना समधी साहब, हई बउवा के मैदान लागल बा, थोड़ा करवा देती। अच्छा बगो 1 लोटा पानी ले ले, या बउआ जी के मैदान लगल बा, जा थोड़ा खेतों में करवा के लियाओ। खेत में घरवा में लेटरिन बाथरूम नहीं खे का? ना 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 ऊ सब घटिया चीज हमनी के घर में ना रहले। घटिया चीज? हमरा लड़किया के सदिया होके आई तो ऊ कहाँ जाई? खेत में जाई, हमनी के पूरे परिवार से खेत में जाइले, उहो खेत में जाई, पीछा गछवानी रोपले बन गछवानी में जाई। जा भाग गेल, हई सर बिना पूछले निकल गेल, इनकर मुंह देख के योग हुआ भाग गेल। आप क्या लाड़ बतुआइएगा? इतना दिन से शादी ना होत लगे तो हम समझते नहीं हमारा में कमी बा, ई तो तोरा में कमी बा। ये जमाना में कौन के घर में लेटरिन बाथरूम नहीं खे, लेकिन ये घर में ना बनी। हाँ ना बनी, हमार खानदान नु नहीं सिखैले कि हिया खाना बनी, हिया खा, हिया होगा। हाँ तो ना बनो, हम जानत नहीं कि तोरा जिंदगी में तो हमार सदिया होई ना, तो कोनो लड़की के लेके भागत नहीं तो वही गछिया के गुहा में जब तोरी जात वाला सराई तब बुझाई। बाबू हमरो तो सदिया होबे ना करी, हमू वो छौड़ी के लेके भाग जाई का? सब साला के मन बढ़ गेल बा, हंसुआ खुरपी लेके खेत में पहुंच जल्दी। ओ हिजरा भाई, ओ हिजरा भाई। अरे जोगिंदर बाबू का समाचार बा हो? हमरा गांव में कैसे कैसे का कहिए भाई, बड़ा परेशान बानी। सुंदर लड़की रहते हुए निमन घर परिवार नहीं खे मिलत, आ मिलतो बा तो दान दहेज मांगता होई है। तो दुनिया में लालची आदमी के कमी थोड़े बाटे। अपने बेटा के साथ सेट कर दी। कहत रहनी है कि हमरा नजर में एगो लड़का बाटे, ऊ बहुत ना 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 लड़का तो सेटे बा, सत्येंद्र जी के महिला बेटवा। खाली पता करे नहीं कि लड़का के खर खानदान चाल स्वभाव कैसन बा। अच्छा सेट हो गेल बाटे ना, तो करी। सत्येंद्र भाई हमार पटीदारे न बारन, बहुत बढ़िया रही, बहुत बढ़िया। उनकारा घर में रउगर बेटी जाई बहुत बढ़िया रही। लड़का पूरा गोर बुराक बाटे, बहुत
साफ सुथरा, लेकिन माइनर कमी बाटे, एगो थोड़ा सा माइनर। लेकिन शादी ब्याह में ना देखल जाले उतना का बाटे नु से लइकवा जब पी लेवले नु तो अपना बाप मतारी के दिल मार मारले। लेकिन मेहरारू से सब लोग प्यार करले, कुछो ना होई, बाद में कहीं एक बार कमी बाटे। लेकिन ना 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 पूरा बताई, रउआ तो हमर हित बानी। अच्छा कमी ये बाटे कि मोबाइल छीन छान करल है, रात खानी मोबाइल छीनल है, 4-5 गो, 2-4 हज़ार 5 हज़ार कमाइए लेवल एक दिन में। जेल गिरलक भल, वहाँ से अयलक एगो हुनकर कथी नाम बा उनकर घर में, मतलब उनकर बेटी लगे घुस गए, बेटिए के साथ पकड़ा गेलक। का बात बाटे से वही से जबरदस्ती में जल्दी जल्दी शादी करवावत रहन। लेकिन लड़का बहुत अच्छा बाटे, बहुत सुंदर, हमर भतीजा लगी, बड़ी पसंद बाटे, बहुत अच्छा खर खानदान में वो शादी करी। लार पप्पा दो हमरा ओइसन लइका जोन पीले के बाद अपने बापे माताजी के मारे, त हमरा बेटी के छोड़ दी, हम ना करम शादी। आ सत्येंद्र जी तो कहत रहन कि लइका हमर रात के नाइट ड्यूटी करले, अभी लोग कहतन कि उस सर्व रात के मोबाइल छीन छोन करले, जेब काटले। अरे अरे उ फालतू लइका सबके फेर में पड़ के थोड़ा सा गलती कर दोले, लेकिन लइका बहुत बढ़िया बाटे। आ खानदान, ओकर खानदान त पूरा रईस बाटे, ऐसबाज बाटे पूरा। जोन लइका के बाप बाटे नु ऑर्केस्ट्रा के 12 शौकीन बारन। अभी 1 महीना पहले लगानवा में ऑर्केस्ट्रा में पैसा लुटावे के चक्कर में मार कर लेलन। का बाटे नु 2-4 कट्ठा बेचलक ह, उ केस फौजदारी लड़े के चक्कर में मार कर ले रहलन त। लेकिन लार पर पादो 2-4 कट्ठा के ऊकर बिगहा के बिगहा जोताले जहां ऑर्केस्ट्रा वाला से शादियों नु कहले बारन, लइकावा के मतारी ऑर्केस्ट्रा वाला बा। यही सुन इतने स्मार्ट वाला लइकवा। लेकिन बहुत बताओ राहुला के बारे में बताओ, कितना बढ़िया लइका बा। राहुल भाई तो बहुत बढ़िया आदमी है। उनकारा लेकिन घर एक गाँव में केहू के बा, उनकारा घर में शादी करबा, बिटिया तो राज करी। मच्छर काट लो त सरवा, बुराई कर सरवा। बाप रे बाप, ओकरा घर में शादी मत करियो, बड़ी घटिया खानदान बा। दोनों बाप बेटा एक लंग बैठ के गांजा पियले। देखी सत्येंद्र भाई कहे कि ये बात ज्यादा दिमाग रहुआ मत दौड़ाई। हमरो एगो जवान कुमार लइका बाटे, और रहुआ तो हमरा के देखते बानी हम कैसन दिल के साफ बानी, भले चेहरा से करिया बानी, वैसन के हमर बेटा बाटे। हमर मांगो ज्यादा नहीं के, बस खाली एगो दहेजुआ गाड़ी दे दे हम। गाड़ी दाई महातारी के? अरे महाराज गाड़ी मोटरसाइकिल, अपाची, पल्सर। अच्छा गाड़ी दे दे हम, लेकिन जान पहचान बा अपने से, अपने घर द्वार थोड़े देख ले बानी। हाँ तो बिहान आई रहोगे हमारे दूरा पर, सर समाज के बीच में सब बात हो जाई। क्या बोलोगे? चल सुनी ना, नहीं समय ना क्या के पास बहुत। अच्छा बिहान आई? हाँ बिहान आई। बाप रे बाप, ई तो हम गू के खोबार में गिरे जात रहनी हो। ठीक भेल खई भेटा गेल हन। ई सत्येंद्रा ई तो आज मालूम चलल कि सरवा दोनों बाप बेटा गांजा पियले, बच गए नी। प्रणाम आई बैठी। अच्छा ये घर बा, घर दुआर तो बड़ा बढ़िया बनैले बानी, समझी रिश्ता फाइनले बा। अच्छा रिश्ता फाइनल तो होते रही, पहले बैठी नाश्ता पानी हो जाओ, लइकावा के देख ली। ना उतना टाइम कहाँ बा, हमनी के गेहूं के दौनी छोड़ के आयल बानी सब। नाश्ता पानी का होई, रउआ घर देख लेनी, अपने के देख लेनी तो लइको ठीके होई। आ रहल बात दहेज के, तो एगो गाड़ी के बात भेलक तो 1.5 लाख रुपए लेके आयल बानी। एगो दहेजुआ अपाची कसवा लेम, आ 21,000 रुपया हम अपना ओर से देवतानी, कुल 1,71,000 रुपया देवतानी। लिया नाश्ता तो करावे के मन नहीं लगा आ का भेल बा लेंगरो तनी महाराज? अरे का रही जोगिंदर बाबू, गेरनिया होई गछवनिया में मैदान करे, दोनों चूतर के बीच में सरवा घोर कर सांप काट ले लख। अरे जंगल झाड़ पर खाने करे वाला चीज थोड़े बा, घरे लेटिंग नहीं खे का, लेटिंग में कॉ लेती। अरे वो सब गांदा चीज घर में रखे वाला थोड़े बा। गांदा चीज? बाबूजी शादी से पहले तो घर में लेटरिन में बनिए जाई का? ना बउगो, हमरा जियत भर में नहीं बने वाला, घर में बैठ के हगल मुतल सूही। तो पैसा दी तो सरवा तू जहिया मरबे तो ये तोरा बाल बच्चा के शादी होई। हमना घर में लेटिंग लार नहीं छो, में इज्जत रही। कितना घटिया आदमी बा, बहुत घटिया बा। साला के घर में तो हमरा आवे के ना चाहत रख। बेटा के शादी करिहन,
ऐसा ऐसा आदमी को समाज से बाहर कर देना चाहिए साला को। हम जूजी कर ला बिया होयो रे लिया लाठी फिर एगो अगुआ भगलौ बाबू के चलते। का हाल बा भाई लोग, वीडियो अच्छा लागल हो तो लाइक करो और चैनल के सब्सक्राइब कर दो। आ जोन वीडियो में दिखावल गेल बा तइन तइन सही बाटे, गांव में खास करके ऐसे होखल है।